नगरीय निकाय चुनाव के तहत अलग-अलग जिला में भी अधिकारी कर्मचारी मन डहार ले अपन मतदान केंद्र में पहुंच के लाइन लगा करके नियम के अनुसार वोट डाले के समाचार मिले हे। यही कड़ी में बलौदाबाजार के कलेक्टर और जिला निर्वाचन अधिकारी दीपक सोनी और वरिष्ठ पुलिस अधीक्षक विजय अग्रवाल ह आज मतदान केंद्र पंडित चक्रपाणि शुक्ल हाई स्कूल में मैदान में जो मतदान केंद्र बनाए गए हे, वहां जाके अपन मताधिकार के प्रयोग करिन। ये दोनों अधिकारी मन बाकायदा लाइन में लग के अपन बारी के इंतजार करे के बाद ही मतदान कक्ष में प्रवेश करिन। वहां सभी औपचारिकता ला पूरा करे के बाद वोटिंग मशीन से मतदान करिन हे। अधिकारी मन के कहना रहिस हे कि लोकतंत्र ला मजबूत बनाए बर हर मतदाता ला अपन मताधिकार के इस्तेमाल अनिवार्य रूप से करना चाहिए। नगरीय निकाय चुनाव बर आज जिला के आठ नगरीय निकाय में 181 मतदान केंद्र बनाए गए हे, जेमे बलौदाबाजार जिला मुख्यालय सहित ग्रामीण क्षेत्र के भी मतदान केंद्र शामिल हे। ये जम्मो जगह म शांतिपूर्ण मतदान के समाचार मिले हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।